when there's no more hope is left in me. का देखो तर लोगी फटक दो चाहिए ना हमनी के पानी नहीं गिरत मुंह में से मुंह में से तो पानी गिरते बा मैं तो गिर गेलो आधा देखो ने गिरा देलो अरे तो तहनी का होत रे तो मन थोड़ी मनी ओतने में हमनी के दे देबो फिर बाद में कहबो कि कम हो गई सुनो सन तहनी के चलते हम तमाकू के पूरे चोरवा मेहरारू के सिरहानी रखिले मेहरारू के क्या के ले ले भौजी भौजी को हो ओजू से तोरा ना मिली बाबू तन की दे दो ए भाई हां द जल्दी खनी हम जाए झाड़ा फिरे के ला तू 6 महीना से हमरा से खैनी लेता रहो फिर वो इंगा के झाड़ा हैं आज ले एक खिली ना खिएलो पैसा बा कमाई होते नहीं थे तनी बना लेबो तो ऐसे निकले के करेला नु गंगा जी के तीर जाला ई डुबकी मारी मारी खोजेला नु ओही में ले ए हम देखनी थी का कहले लो चुमु काला ना हां है लो ए। बांध ले रहल हां आ फेंको दे के वो पहिया को ओ जी हम के ले हम का कर सुनो ऊ काम ना करला हम सीतुआ बिनले सीतुआ सीतुआ आ मान लगे से तू हवा के चलते पैसा एगो दूगो मिल जाला ना हां ठीक कहत रे बाबूआ तन की दे ए सुनो लोगिन अच्छा जा छोड़ो ना खैनी सुनो लोगिन कोई निकाल से किने ऊ गंगा जी का आशीर्वाद हो हां उनमें से पैसा रुपए मिलेला नु हाँ। वही से हमरो रोजी रोटी चल जाला गाय बिसु बोल दिया बकरी चोरा लेलस अब बैल जो हमर बाबूजी रखले रहल सुकी लो ना पर्दार खोल लेलस बड़ा सुकी बाड़ा तारे अब पाड़ा जो हमर नाना देले रहल दहेज में हमरा बाबूजी के भाग के ससुराल चल गेला पूर्वक हुआ गांव के पंडित ले लेले पूजा करे हां सतारा लोग चल गई पंडित जी के बाड़ा ले गेले हां सतारा लोग वो तो हंसे ही वाला ना नसीब के मारा बानी भाई कौन गिर खैनी है ना अभी ना तो 2 मिनट इंतजार कर लो ता हम बताई एगो खेला तान को सब मुंह में पानी आवता का खोई नहीं खाती खैनी के दिला अब दे तो खनी भाई इनके झाड़ा लगल बा हां अब बर्दाश्त नहीं करता हम गैस छोड़ देबे ये ना पदिया जल भाई बड़ा सरलाइन पा देले यही तो कहत है कोई से भोज खा के बड़ा का बाबू हां हां भोज खा के नहीं से कहत नहीं जान ला दुआरे छोड़ तो देहले ना अभी ना ई कहला ना को देले सुनो रुके के बाद ए, देखत रहो सुनो लोग सुनो लोग ताकत रहले के करे दुआरी के ए। बोझ बोल सुनो वहां के हाल हो लोग गइल बा बतिया सुनो लोग हां बोली बोलो कहे का मतलब ई कि कहीं कह देबे के उनके सब बुरबके हो सकारी हां कुछ समझता नहीं कुछ बात में गड़बड़ लगता कुछ कोई का हां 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 अरे कहो ना कोई के बताओ एकदम खुल के आ जा बाबू एकदम कोनो दिक्कत नहीं एक ही खोई ना खी एगो बात कोई करबो एक घंटा लग कहले सुनो सुनो तू हमार परिदार हो तारा के दे सकत नहीं हई दुनु काहे दी हई त हई दक्षिण टोला का मन हई पूर्व टोला का मन आदमी ना है जा तो हम तारा कोनी पजामा हुआ ए तपरा खाली पूर्वे टोला वाला हवा बहेला तो जाला बनिया हां बुझाइल ई हवा घेरे अच्छा त उहे भोरे भोरे कहिले कि काहे मौकता मके ना ऑक्सीजन लो ना रहनु हाँ। तो दक्षिण टोला के पेट के खाना ना पची ई तो बात सही मोला कहला देता ने लो सुनो इंसान के जिए खातिर हाँ, ऑक्सीजन के चाहिए हां बस वे बा लेकिन हौ ऑक्सीजन ना चाहिए भोरे भोरे बॉडी वो बसाला ऑक्सीजन वो कार्बन डाइऑक्साइड का हाला अच्छा अच्छा हां ओने पीपल के पेड़ कितना बा हां त रावर बोली भैया का दिक्कत बा तमाकू देख लाच होता कि पछुआ हवा खाई तो देही में के दर्द दूर हो जाई पूरा दर्द कबार दी आ पछुआ हवा एगो मन में आइल बा ठीक वो बा तो बच्चा पे पिटाइल बड़ा तू तो पूरा में हमनी कुत्ता से के डरे है ना हमरा के यहाँ एगो मास्टर रहे हां हां इनके के मुर्गा बना के पीटे हां उहे हो खूब मुर्गा बनौले बा बाबू कितना पीटे अब सुनो लोग एगो ए 2000 खनिया खिलाइए त एगो हम गेम खेलबो लोगिन हां हैं? पहले खनी पहले खले पानी किया सुनो पहले खैनी दे वही शर्त पर ई पीटा पीटी के खेल ह ए त लइका कौन में खेल खेल हो? खेलले बनी जा हमन के तब ना दे पीटा पीटी ई क्वेश्चन खेलो पिटा पीटा पिटी पीटी वाला खेल खेल तमाकू वही से तालन के रिझावत रही हो कि बात हमर सुनो लोग हमार कॉल मांगे अच्छा तो थोड़ा थोड़ा दे देंगे तो और सही है डेम हां तो दी ना नशा करे के आदत बन तालन के त एहमे बच्चे बच्चे से बड़ी का कि चाइनीज खोने तुम ज्यादा देर बनाओ पड़ला अबे हिंदा ना ना कटेगा तबे से ना सके आदत लो हां इतना रखे चलो। बुबो कोई सब ना कहे के हां सही ना हां सुनो। कोई रो नार काटेगा दिव्या की है ये सब ना कहे के पारिवारिक सब पागल है यार वो तो हम बारे हई के चलते ही पागल भड़वा जल्दी खरीद दो हमन ले भाई ले पे लेके अपन एंजॉय कर
अब दिमाग काम कर तनी हमारे घाटा ना दिहनी साले के ना जेबो खैनी खाके नहीं अभी जाई तनी होने हां खेत में गैस निकला चाइनीज खैनी है लो भाई वही किया वो बेचे तू तो हमारे पड़ जा रहे बड़ो कि सुनो लोगी हां ए क्वेश्चन तो सुनो लोगी खैनी खा लो लोगी तो फ्री में ना किए नहीं हो पहले मुंह बंद कर लोगे अपन पर हम का कहत नहीं सोचो लोगी अब कुछ ना यही जो कर मसाला बन गयो का यही जो कर जोन क्रिया करब तो करे जल्दी अपन बताओ भाई का करे हमारे स्कीम बा कावन हां तुमको बड़ी चढ़ता कहीं कि- नौकरी करे के विचार बका स्कीम पहले बतिया सुनबो हां सुनाओ गांव में हमनी के बहुत लइकाई में खेलने से हां हां भूल गए तनु बुर्बक बात बोले से पहले छीन ले आइस में मांग टाक दे नो ऊ ना हां पाइस फाइस ना ओका बोका तीन तड़ाका तड़ोका तोड़ो पा तड़को पर चढ़े लगा तुम और ढेर दिन के खेला भला भुला गए बानी ससुरारी का रास्ता बुलाइल बड़ो रुका हो बोका बोका ना। ना तो ससुराली तो जवानी में बिया भइल लो अब चला लोगिन एक और स्कीम बा थोड़ी तनी अपन मुंह एने घुमाओ लोगे हमरा की ओर कैसे कि एमे सब उड़े के बा ए बुर्बक सीधा सीधा ए पाछवा तरह के कोने घुमा में के पनी मुंह क्या उतारुए हो पाले के हमरा बुझे तो गैस बनाओ तो पेटवा में के मुंह उतारुए हो इने मुंह उतारो मुंह सुनो घुमाए कोने सुनो लोगिन तमाकू खिले बनी तो हमरो बात मानो चल लोग गेलो तुमको चला के तो हाई है बोर्ड साइन बोर्ड यानी कि भोजपुरी में कहल जाला हाथ हां हाय तो रखो लोगिन अपन अंगूरी हां चलो है हां कोई बहुत बुर्बक बड़ा से कौन है करे देहात में के भईवा देहात में के देहात में करेंगे ई जो उंगली बस है है एगो रखा उठा के बाद लोग कब कहां कहे चीज बात है ये कुछ रखाई ना ना ई कहे के भुला गए बड़ा अनहर चटकी करे कहला कौवा उड़ा बकुला उड़ वाला अच्छा हमरा बुझता ओ कब का दक्षिण टोला ला पूर्व टोला ला ओइ हमरा खला हनी ओका बोका है तेरे खेत लो खेला हेतरे हेतरे डलाला हां हाथ देबे के तू हाथी बिलाई हो हाथी- ई दक्षिण टोला ला पूर्व टोला खुल गइल बड़ा सुन सुनो सन हे पर हाथ रखो सन हां हे पर रखो सन अंगुली एक एक गो रख दे ज्यादा लोड ना जेसीबी हमार ना हो कि बर्दाश्त करी हैंग करो हैंग एगो खूंटा है जगह दिखा है यार अरे उतना खातिर हम गाय के दूध ये पी तो पता रहे करवा दी का हम गाय ना देखो हां जैसे जैसे कहे का कहत नहीं हम जैसे जैसे कहे ये कहबो पहले मुंह बंद करो कान सुनो हां जैसे जैसे हम कहे जैसे जैसे हम कह वैसे वैसे तारा कहे के वैसे वैसे तारा कहे तारा कहे हमरो कहे बा तो तारा के बाद में कहबो तारा के बाद में कहबो हम जैसे जैसे कहे हम जैसे जैसे कह अच्छा हम जैसे जैसे कहो हाँ कह तो वैसे वैसे तालम के कहे के बा तो हम लोग कहे ठीक बा ठीक है चल तो स्टार्ट कर जाओ जल्दी कह तैयार बड़ो नु यार मानी पिटाए खातिर जय खाती ये पिटो पिटी होई पीछे तो घंटा ले ले का एगो ना हां काफी बा अच्छा सुनी तमाकू फिर में खेले बन चलो हाथ रखो हाथ रखो देख पहले इनके के मार चलो पहले हम चटपटा ली तो अरे आज हाथ हवा पे हो हेडफोन मुश्किल नहीं के साबुन से धो लेम पहले पीटे चलो रखो पहले पीटो चलो बाकी ई हमनी के नाम मरी हाथ पे अपना थूको ले हां मुड़ी पे मराई नु हां चलो तो स्टार्ट करी नु हां हाँ, स्टार्ट करो तो ई पंछी खाली उड़ेली सन हाँ। ध्यान दिया लोगिन पंछी अच्छा पंछी उड़ेली सन अच्छा, खाली- उल्टा सीधा उड़ेले लोगिन कौन सी अच्छा कल बंसी उठावे के बा पहिले हो का का पर्दार वो समझाओ तनी अरे दुबारा समझाओ पंछी पंछी चिड़ै रे गधा अच्छा चिड़ै उड़े पक्षी बोलिए ना हाँ। पक्षी पक्षी मारो के एरा फेंक दो पक्षी चलो बोलो चलो के तो माने उड़ा दी हां उड़ा उड़ाओ उड़ा दी हो उड़ाइए तैयार बड़ो उड़े खातिर हां एकदम कौवा उड़ तू काहे ना उड़ेला पीटो सन पीटो चलो सन पहले सुनो लो बोलो वो लोग ई खाली पक्षी उड़ावे के बता कौवा कहां है आगु त कौवा पक्षी ना हो अच्छा ई पक्षी हो हमारा- तो कहेला नु ए भाई ना थानी पहले गलती है तो हम ना खेलो मैं ई पकड़ाई पर मारा के बाद सुनो काहे के मर बोलो ये पटीदार है इनका ये बचई है हमनी के दूध टोला खेल तो कहला लोग ई कौवा उड़ावे के बा कहता लो पक्षी कहले ना उड़ावे के बा। उ कहले ना कौवा उड़ तो कहला हो कि कौवा उड़ावे के बा कहता लो पक्षी उड़ावे के बा तब पंछी कौन सी कहे जाला गाय भैंस के पक्षी सुनो ये अनपढ़ आदमी बा छोड़ो कोनो दिक्कत नहीं है हां
एक राउंड चली एक हम ही पहले पिट हम चलो जानता नहीं अपना और खींचबा पटीदार हमें पटीदार हमें ना इनके पिटल जाई जैसे जैसे कहीं वैसे वैसे करे के बा उड़ावे के बा मुंह से बोले के बा ठीक बा। एक के बेर आगे पीछे ना आ एक के बेर उड़ावे के बा आगे पीछे ना ना तो धुआई चालू ठीक बा। हां तो उड़ाई नु हां कौवा उड़ कौवा उड़। बाद में उड़े तो मार लगो हाँ ठीक बा ना बाद में ना उड़े हम बाबू रे हम देना ध्यान दे पर हां हम ध्यान देत हई तोता उड़ तो हां अरे ए का तो को हल्ला हल्ला कि कौवा उड़ा एक बार खाली तोता तो में कहां उड़ोला खाली कोवे उड़ी ते खेलबे कि खेलबा बिगड़बे खेला बिगाड़ दिन थोड़ी ना कहलो कि कौवा उड़ावे के बा ए मारो बिन का खेओ पपटा कम एक गलती माफ हो जाला लेकिन दूसरा ये तो का गलती गलती काहे माफ कोई ना नहीं होला गलती कोई नहीं ना मौकेले ई गाय खेला ला ई लइका पर से हम मारो जानते तो गाल चला के कहले नहीं कि तोता उड़ावे के बा सुनो चलो रखो हां चल चलो सुन बाबू जितना चिड़िया उड़ेल सुनी सबके नाम रखल जे तोरा के हम बताए तनी कान खोल अच्छा सब चिड़िया उड़ेली से ओकरी के नाम रखब हाँ। आ उड़ावे के बा आ उड़ावे के बा अब समझ में अगर उल्टा सीधा उड़ैलो आ चाहे ना उड़ैलो तब पिटाई ठीक बा। गेम सीधा खेलो ठीक बा गेम सीधा खेल एगो बात कान खोल के सुन लो हाँ बोलो अगर ना उड़ई है ना उड़ा देले हां आ ना उड़ौले हाँ। दोनों बात बिया अगर चोर पकड़ा गेले हाँ। तब मारब जा आ ना एमे दू तरह के बा हां सीधा बात कह गेला पक्षी उड़ेला होई तो उड़ावो ना उड़ेला होई तो मत उड़ियो दू ट्रैक बा एमे जानवर मत उड़ियो कोनो ऐसन चीज बा कि जो ना उड़ेला मत उड़ियो ध्यान रखी अच्छा कम दू गो का ट्रक वैसे एकरा में अब दू हाली गाल खेले बड़े तीसर का हाली में कोनो मरो हम ना रोके चाहिए पिटिया इनके पिटल जाई पिटिया चलो हां आजा तो तैयार हो जा तू पिटाई के ठीक बा चल तू अपना पेट में खा लो कि हमारे पेट पे खा लो हम अपना पेट में तो हाँ पटीदार तब के बच्चा अपना मुड़ी पे पिटिया चलो ओके तो ताऊ होबे बुझा के तनी के सीख गेला सब मैं ना उड़ करे कि तो लोग हाँ। उड़ैले वाला हम उड़ै नहीं है ए बकुला उड़ बकला उड़ मछली उड़ मछली उड़ मारे के भाई हो आओ कौन मरवती रे अरे आओ ना पिटाले का भइल बा पानी में मछली उड़े ना हेले से उड़ उड़ के जाले पानी के बात ना बोलो हवा हवा पानी में चले ले तैरे ले अब ना ए आओ ना ए खाली पिटा जा हम चढ़ा पर दे बाप रे रे मार दे सब छोड़ो बात पे नहीं गेम ओवर है ए मारा ला हमरो चोट लागता तू पिटे लो तो हाथ रख बाबू हम रख ठीक है ठीक है रख अच्छा बतावे के नहीं के मारना हां पूछिए हाँ का बताओ बाबा चोर पकड़ नहीं मार देना लो आपका फिर से हाँ चील उड़ चील उड़ बकुला उड़ बकुला उड़ तोता उड़ तोता उड़ गौरैया उड़ गौरैया उड़ बाज उड़ बाज उड़ अरे छोड़ बाद में उड़े ए खाली उड़ै नहीं नु कब हम उड़ो हमर पीछे ए एक मिनट ए लेफ्ट उड़े बेटा बाज तू कहने उड़े लो देखो तो हम लोग के देखो नहीं है कि आगे उड़ी के तोता चल जाओ तो हमारे पीछे ले जाई बाज रहला अच्छा बाज सब से उड़ाओ लो बाजे नहीं उड़ाओ लो ए ठीक बा शांति ए हमारे पीछे पीछे जाओ तो हम मारो चल बा ना मारो एक झगड़ा ए हां एक बात कही का? भाई तू पिटा जा झगड़ा काहे टाइम ई सामाजिक एक खेला ए तो पहले नु तो हम आगे उड़ैले रहती तो हम लोग के पीछे पीछे हम ओनिए के उड़ावे के बा कान में खोट निकाल अच्छा एक खाली माफ कर दो ना देखो अब तारा के पिटम इनके हमनी के मारम क्या मतलब खेला ना ना होई तो ना होई हां जा लो हम सुनो बोले नहीं आजा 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 तीन आजा हाली हो गई आजा आजा इनकी आप लोगों का आज पर ई गेल ही है पक्का हम गेल हैं हेलो सब अच्छा गेल हैं। संग वहीं उड़ावे के बा हाँ हां ठीक बा चलो हां ओके रेडी टमाटर उड़ हां उड़ले बनो ओटा पो टमाटर उड़ला सुनो बा पहले हमर बतिया सुन बोलो रोकल रो इंगा अंगूरिया पे गोदा में उड़ा के अपन है तो हम काहे उड़ोनी है ए भाई बड़ी खतरनाक लग रही है रोवे लाई हम जानते नहीं कर लई काहे पहले जानते नहीं हाँ, तो वही के ना बाद खिला लाश बोलो। अब तू शांति से बैठ तीन ना मिनट, ना चलो खेलबे करो एकर गट्टी में सब निकाल दिए बहरी खेलम बागिन की बराबर ही बगाई चल भाई हां चलो ठीक बा ए, पीटो हाँ। मतलब हम जाए पबजी ले हाँ ठीक है चलो ऊपर बा फूल ऊपर पीट देला कोनो माफी ना इनकी पिटाई हुई हाँ। चिल और उड़ चिड़िया उड़ मैना उड़ मैना उड़ तोता उड़ तोता उड़ बुलेट उड़ इना उड़े ले
तू उड़ावा ना ओकरा बाद देखम का का उड़ावत तो हम लोग के ना उड़ैले वाले हमर अंगुरी अपने उड़ जाए है सुगी उड़ सुगी उड़ सुगा उड़ सुगा उड़ गा उड़ हैं तो नहीं होशियार उतर सका रही गाय लेकिन उड़ेले एगो बात कही हम देखो ना कही कही तो बोलबो तब नु कोही तोता उड़ तोता उड़ मैना उड़ चिड़िया उड़ चिड़िया उड़ गधा उड़ न्यूरी तो राउंड सही कर तरह से नहीं थे अब सीखल बानी अब अब सीधे बड़े बोले तो मर जाई ए कौवा उड़ कौवा उड़ चिड़ै के नाम नहीं क्या होता आवता तो बोला जल्दी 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 कौवा मैं बोलाओ कौवा हमार के ना मर ना उड़ेला मोर उड़ेला उड़ेला ना मुरना उड़ेला मोर उड़ेला हाँ मुर्गा ना उड़ेला ये हमारा हाथ पे बोल हम मुर्गी उड़ेले तो उड़ाओ ना ना वो मुर्गी तू काहे ना उड़ेला मुर्गी काहे ना उड़ेला गलती बात ना तनी पिटा ना पापा रे जान को दादा हम ना खेलो तारा के अभी 10 मिनट खिलाए एक किलो खोई दे का मार देलो तो कोई हारी हमारे काम ना खेलो चाइनीज खोइनी फ्री में मिलेला फ्री में पैसा से लगा अच्छा वैसे बोलना तो नहीं कर गई जे हो गया हम जाना चल गैस खत्म बस खत्म एक हमारा हाथ पे हमारा हाँ चलो चल सॉरी हम चलो चल कौवा उड़ उड़ेला हो काहे ना तू हम उड़े तू चलो अरे तू उड़े को हां ए ठीक बता हमनी के पीछे पीछे रही हां चल कौवा उड़ कौवा उड़, मैना मैना उड़ उड़, तोता उड़ तोता उड़, पंछी उड़ पंछी उड़ हंस उड़ हंस उड़ हां देखो उड़ा चल बढ़िया अब छोड़ो मजा आई ये के पीछे बात हम एने कोनो पड़ जा रहा चलो पिटाए के पड़ी अब हम जाता नहीं माई हमारे बुलातिया ना ना हम पिटाई पे पिटाई पे नहीं हमरो बताओ आओ है हमारा हाथ पे आओ ना हम जा तमाकू खोले वाला लोग इन गेम खेल के जा रहे हटबो आइबो पिटाई बनी हम मार धरबो आओ मरले तो हम मार सुनो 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 आओ ना अरे भाई ये खाली ऊपर सीधा सीधा उड़ाओ लोग आओ आओ हमारा हाथ पे ना हमारा हाथ जल्दी उड़ाओ लोग खेला खत्म कर जाओ मान लो घर जाके सब गिफ्ट ले ए आवे हमर गाय दुए के हाँ, बिया आओ हाँ हाँ आओ अनार होता है हां आओ हाँ चिड़िया उड़ हाँ। मैनी उड़ खंती ई दोनों जना पिटाई लो चीटी क्यों पहला का चिटिंग में आइबो पिटाई बनी आओ नहीं खोले हम ना पकड़ के तो नहीं बटी बाबा जी दे पहले मजा कर लो आता मुआ दे बोलो मुझे ना ठीक लगा हां मजा आया फेरो अब सुनो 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 ई बचपन के खेला हो तार खैनी बहुत महंगा पड़ गई है बचपन के हाथ ना नु हटे है मार तो बुझा था कि चोइला है आम के ई बचपन के हाथ हो अच्छा रुको ना लेकिन बड़ा मजा एगो शॉर्टकट 1 मिनट टाइम दे बचपन की याद बहुत पूरा पूरा याद ए, है ना सुनो हां एक हमार नानी याद आ गई पापर नहीं खन बजा तारा पे चलो एक बार उड़ा के खेला समाप्त करे के बा घरे जाके बा जल्दी जल्दी भोरे अब कौवा उड़ चिड़िया उड़ चिड़िया उड़, मैना मैना उड़ उड़, स्कूटर उड़ ना उड़ी स्कूटर अरे बाप रे बड़ी खतरनाक अरे बकला उड़ बकरा उड़ गधा उड़ हाय चील उड़ चिदूर ओए चिलो आओ वाइले नहीं तो आ वो बस बस ए भाई हाथे मारे को कि लाते हम ना मरनी है दादाजी लाते मत मारे हां मारो ये के लाते मई हो दादा छोड़ दो अब ये पुराना खेला दर्शक लोग हमने के देखल लो